जय हो दीनानाथ भाई, सुणजे दिगा चोखो चोखो दन निकाळजे, जय हो भोळेनाथ। रे थारी चोट पड़ जाए, 9:45 बजगा। आज तो नींद ही जोर की आई। लाडी, ए दिगा एक कप चाय को बणाजे। अर काळी मिर्च थोड़ी बेसी सी ठोक दीजे, जुकाम लाग री छे। भाई रे, मने या लागे छे तबीयत दन ब दन माड़ी होती जा री छे। अब जाबा का दन आगा दिखे भाया। अरे रामलाल ठा ले रे। हाँ। या। या। या तो या। या लाडी भैंस्यां लड़ मरी है। या। रे थामें आवे कांई छे, पूरी रात की खड़ाकोट कर मेल मेली छे। न तो खुद सोवे न दूसरा ने सोबा दे। या गाडो ले या कुण मने मार जाती की। ये डबजा जेड़ू कांई गाडा खाया सोई मानो नी कांई। थारी चोट पड़ जाए। थामें हारियो कांई छे? हैं? ज्यादा खाबा ने मिलगो तो बाके दियो। राम की पूरी तने शर्म आणी चाहिजे, सारियां सूं बड़ी छे तू। हैं? नाती इयां काम कोन चालो। तू कांई की थी मने कि लादे भाया कोई सी कांई भी कर ले, पण मैं लगना सूं चालूंली, परिवार ने संभाळ राखूंली, अर तू इयां नाटक कर री छे। नाती, बर्दाश्त कोनी होली अब भी। मैं खे रियो छूं, वो मूळियो थारा 55,000 रुपया लगा रखो छो, भला इसो 1000 रुपया को घाटो खा जाऊंला, पण थारो कूचो काटूंला, क्योंकि तू दन ब दन बहुत माथे चढ़ती जा री छे। आ टाबरां में कांई फर्क पड़ेलो, थोड़ो बहुत तो दिमाग लगा मार जादी की, हैं? ए कांई सीखेला धावड़ कने, ए भी थारी जेल लड़ेला। फेर पाछे केवली, कांई करां अब, टाबर माथे चढ़गा। ये दरी ज्ञान कोने बोल बूट बड़े तने। अतरा लखण सिखाए छो, बाटो समझ जाओ अतरा में तो। तू कस तन समझ ली? अजी सुवारी पहली किया डांडा वाला टांड रिया छो? टांड रियो छे, हैं? पहले तो ये बताइए, आपका मोट्यार सूं ऐसे कौन बात करता है, टांड रियो छे, हैं? टांडूंला तो कांई ऐसी तैसी कराऊं कांई, हैं? पूरी रात होगी ने खड़ाकोट कर मेल दी, कदे सींग बढ़ावे छे, कदे अलडावे छे, कदे कांई करे छे। पण थाने कांई ध्यान, थे तो मायने जार बड़ जाओ छो अर चला लियो छो एसियां। बारे ने सोवे जिने पतो रे छे। मार जादी की। लाडी आजकल पाणी की जगह चाय लेबा लागी दिखे कुलडो करबा ताणी। अजी चाय छे, क्यों सुवारी पहली मजाक कर रिया छो म्हारे सूं? मजाक? मजाक तो तू कर री छे म्हारी साथ। इका मायने दूध तो 10% ही कोने। अर काळी मिर्च की जगह लाल मिर्च की बास उठ री छे। हैं? साला टेम टेम हर चीज ल्यार दूं। चाय की जगह चाय, चीनी की जगह चीनी। फेर कंजूसी कांई काम की? हैं? इयां काम चालो मार जादी की, दरी लखण कोने तने। टाबरां की माराण छे तू। म्हारे बर्दाश्त कोनी होली लाडी। थाके बर्दाश्त न होवे तो 5 बजे उठ, दूध काढ़, चोखी लागे जसी बणा ले बकरो। आपणे सूं तो असी बणेली। लाडी, तू बावळी होगी कांई? मैं तो मजाक कर रियो छूं। ए, म्हारे केबा को मतलब यो छो कि चाय तो देख तू बढ़िया बणावे छे, पण इके मायने थोड़ो बहुत सुधार और कर। अतरी कंजूसी मत कर, 10% मत राख दूध, दूध राख तू कम से कम इने 50-60%। तो ये चाय पीबा में लागे भी जण कि आपां चाय पी रिया छां, कोई तातो पाणी कोनी पी रिया। और भैया, चाय में कोई कमी कोनी। थारे नीचे नीचे बणावे छे चाय, हैं? I like this tea. Cappuccino ने भी फेल करी छे थावली चाय तो। I love you. थारा I love you छे, पीसणो कर दी छूं, जार चून पसा ले जो। शाम ने बांगा चरबा ताणी दरी चून कोने। पसा ले हमला। रामलाल, तू कस्या जलम को बदलो ले रियो छे म्हारे सूं? तने तड़पा तड़पार मारबा में मजो आवे छे कांई? मारणो ही छे तो निका म्हारे कने, तड़पा तड़पार मारबा तो महंगाई खूब छे। साली जिंदगी आसाराम बापू की जियां होगी। आसाराम नाच्यो तो घणो ही, पण बापड़ो जेल में पड़्यो पड़्यो रोवे छे। कांई करूं, म्हारे समझ में ही कोनी आ रियो। ई महंगाई के मायने 50 लाख को कर्जो न्यारो छे। अरे मने लागे कोनी कि म्हारी आबाळी सात पीढ़ियां भी कर्जा ने उतार देली, क्योंकि सारा खावड़िया ही खावड़िया छे। अने बांटा बांटा ने खुआ दियो भाई। अरे गधेड़ा को ब्याव न्यारो करनो, कम सूं कम भी नेक तो जमाना ने देखता 20-30 लाख रुपया बना मामलो सुलटे कोनी। अरे ईंकी लुगाई को खर्चो और बढ़ेलो, राम मैं करूँला कांई रे। एक ही ऑप्शन बच्यो छे अब तो। विजय माल्या की जियां कोई ढंग को सो घोटालो करे और इंडे सूं फरार होऊंला। और कोई यां बढ़िया सा देश में जा रेऊंला, बींडे बस म्हारा ही आदेश चाले। कोई माई का लाल कोई खेबो न माने। घालूं छूं थाने भी, बैठा बैठा ने खाबा की आदत पड़गी। चल निका, मर मत जाजे, थारा कम से कम भी नहीं तो 5000 की आस लगार बैठो छूं, 1.5 साल को होगो। अब भी देर जाय लो पीसा, पाछा फेर कांई कोनी छे। अरे मालजादी की आज तो बचगी छे तू, पण अब मंगरा ने ताता कर लीजे, समझी के नी बात? आवली अब थारी खोटी दशा। यार ना वाग पीसणो करा ल्यावां। बाबा पाछा ना लेला। हाल ताणी तो सी पड़ रियो छे, कुण सी गर्मी पड़बा लागी। लादे, ए दिखा बीं छोरा ने जगाजे, बे रंजको काट लेवां। 11 बज गई की मात्याऊं गाल। अरे काला! साला हो थाकी अतरी मोड़े सोबा की आदत कियां पड़गी चांदड़ा हो? ये लादी तू थोड़ी बहुत शर्म खा ले। अब बाळां ने एक थैली में घाल दे पकड़ टाटिया में पोबा में मजो आवे छे कांई? कोई आयो गयो देखे जो चोखा बतावेलो कि ये लखण है। अरे उठ्या कुजात नी, साला को जीव काट दूंला, देख लीजे। अरे दादा सो जाबा दे यार, थोड़ी सी देर और है। अरे उठ जा बड़ जा बुलाओ, पूरी रात होगी सोता और कतरोक सो लो। अरे थोड़ी सी देर सो जाबा दे, घंटो भर फेर उठ जाऊंला। लादी खाड़े ले जाए कि माय जाऊं गाली का पगा ने मैं काटूं। अरे गधेड़ा 11 बज रहे थे, 11। साला थारी साथ का लोग बाग 5 बजे उठ उठ काम धंधा माळे चलगा और थे 11-11 बजे तांई कोनी उठो। हैं? मरेड़ो भी अब तारा ताणी तो उठ मुसाणा में पूज जाए छे। अरे तो यार दादा, जमानो तो कांडी कांई करे छे, मैं तो छे मारी जिंदगी मारा हिसाब से जीऊंला, चिल कर, my life my rule. Chill करबा ताणी बेटा जी ए चाइजे ए, और ए जदी आवलो जद तू काम धंधा माळे जायलो। अरे तो मने काम धंधा माळे जाबा की कांई जरूरत छे, थार कन घणो ही पीसो पड़्यो छे, थोड़ो बहुत मार माळे खर्च कर दीजे। ओ, मार कने घणो ही पीसो पड़्यो छे। हैं, नोटां की फैक्ट्री लाग री छे, दन बदन नोट इयां मान ले ईंटां की जे छप रिया छे। पांच सात दुबई का मायने मारा बिजनेस चाल रिया छे। भाया, ई बाप कन तो भूंगड़ा की मुट्ठी कोने, कमाओ और खाओ, या छे बात। अरे तो कमार खाबा सूं कांई होलो, ब्याव कोन करोलो कांई? दुनिया का टाबर खुद का खुद कमार करे छे ब्याव, थारी जियां 11-11 बजे तांई कोन पड़े रे। अरे तो दुनिया का टाबरां ने कांई गणाओ छो, थारो भी ध्यान छे कोने, थारो भी थारो डोकरो ही ब्याव कर गयो छो, तू बड़ो करियो छो। मारा में तो गुण छा जणा करायो छो, 10 साल को छो जणा बाया डोकरा के साथ उठ र मंडी के मायने आड़त सीखबा जाए छो 5 बजे। और बींडे ही थारो नानो छे ने ग्वार की फळियां बेचबा आवे छो। जो बाया वो जिया ही आतो, पइया ही मैं कप ने चाय सूं भर और असो ले जार पकड़ातो, ल्यो जी चाय पियो। जो भाई की सोगन वो तो असो फिदा हुयो, असो फिदा हुयो। कचे छोरी देऊं तो लादा ने देऊं, ने देऊं ही कोन। तू तो मने केवो छो भाई थारो ब्याव ऐश्वर्या सूं होलो। अरे वो तो होतो ऐश्वर्या सूं, बात भी चाली छी, पण बी टेम में फेर मारी नई नई सगाई होगी, जणा मैं ऐश्वर्या ओड़ी ध्यान ही कोन दियो यार, गलती सूं। और फेर कांड यार सलमान के साथ चाल री छी, बीकी बात कणा कांई अणबण हुई, जो सलमान तो सल्लू भाई बण गो, और ऐश्वर्या ने फेर अभिषेक हाल लेगो। कांई छे कि अमिताभ बच्चन छे ने, जो लखणां को आदमी छो, जो बीका हिसाब सूं दे दिया। दादा, इयां जोगाड़ मारे बैठा जो काम हो जाए। थारा लखण कोने नी, जोगाड़ तो घणा ही बैठा दियो। दादा बैठा दे, कोड़ी तो बैठा दे। कड़े बैठा हूँ, तू लखणां सूं काम कर रियो छे कांई, काम धंधा माळे जाए छे कांई, या बता तू। अरे तो यार दादा, काम धंधो कांई करूँ, अतरी तो महंगाई हो री छे, अब तू समझे छे बात ने। और रंजको कटा दे चाल, करा दूंला थारो ब्याव, पक्की छे भाई की सोगन। अरे दादा, ये खेत का काम कोन होवे मार सूं। हाँ, फेर तो थारे जो ऑफिस वाला काम होला है। हाँ, तो दादा एक काम कर, तू मने वो ल्या दे लैपटॉप, बीच में मैं ये सीख लूंला कांई भी। लैपटॉप ल्याबा ताणी भी ए चाइजे ए। तो ए तो पड़्या ही छे थार कन। कड़े पड़्या छे? चाय कोने, दरी कोने। कांई कोने? जीजी चाय ले दे तू तो। मैं लाड साहब ताणी चाय लिया जी, पर रंजको कटा दे चाल रे, मैं पहली कह री छूं। अब भैंसा ने काय का लोए धरी दूध को देवे, 12-12 लीटर दूध देवे छे, 12-12, 8 लीटर माळ आगी। 8 लीटर देवे चाहे 5 लीटर देवे, आजकल आपां खेत के मायने जाबो छोड़ दिया। पण यार दादा, थारी एक बात मने खराब लागी। तने लोग बाग कोई भी या पूछे कि छोरो काई करे छे, तो निका गर्व सूं सीनो फाड़ र केबो कर कि मारो छोरो वार्ड पंच है। चोखो बेटी, मने या बता, तू वार्ड पंच बण र कतरा कमा लियो? अब दादा, पैसा की बात नहीं, पैसा तो खूब कमा लिया। नहीं बेटी, फिर भी थोड़ो बहुत तो बता। नहीं, नहीं, बाहर कोई सुण ले तो और चोरी वोरी कर ले जाए आपणे। अरे नहीं, थोड़ो बहुत बता दे बापा। ले जाबा तो थोड़ा सा चोरी कर ले जा, बता, तू बता तो सही यार। अब काई पूछ लो, खूब सारा कमा लिया। अरे थोड़ो सा ही बता दे, बता दे यार। बताऊं काई? हाँ। 200 रुपया तो मीटिंग में भी में और 200 प्लस 50 किराया भी लागो छो, 50 रुपया किराया लागो छो। 150, 150 और खर्चो पाणी काट रे बच्या आपणे कने 200 रुपया। 200 रुपया कमा लियो दादा मैं। 200 का मायने तो थारी लुगाई की फेर लबली कोन आवे, समझो कि ना बात। फटो, सूं खेबो करे, जण की मारो छोरो वार्ड पंच है। अइयां काम कोन चाले, अइयां को धंधो करे, जिसूं थारो नाम भी बणे और थोड़ा बहुत घर के मायने पीसा भी आवे और आ थोड़ी सी तावड़ी अर्थव्यवस्था सुधरे। आपणी तो शायद ही सुधरे, मने या लाग रियो छे। तो बैठा बैठा कइयां सुधरेली? थाने कोई कोन देर जाए बैठा बैठा ने नोटां की गड्डियां। उन्होंने जाग भी मंगले का छोरा ने, साला विदेश जा डॉक्टर बण गो और यां नोटां की गड्डियां देवो छे मंगला ने। बार परसों को दन छे ने, आपणे पंचायत को सालो बैंक कोनी की? हाँ। जीके मायने मंगलियो इयां नोटां ने लपेट ले री छे तौलिया में। ना मैं पूछो भाई मंगलिया कड़न जा रहा है, काय लपेट लेर जा रही छे? कहे काय नहीं यार, ये तो कहे घिया का दो चिया छे। उन्हें बतायो कोने बटो। तो मंगलिया को छोरो तो पीसा खा लाग्यो था डॉक्टर में। तो बीके मायने गुण छा। गुण तो सब में ही छे, गुण तो मारे मायने छे, पीसा दे बाण लागू छे नौकरी। गुण ही होता तो त्यारा ताई में ढीलो कोन पड़े रे, तो कदा कोई चपका दे तो कड़े ने। दादा मारी बात सुण, देखे तो करम छे, जो करमा के मायने लिखेड़ा छे एक बे तो वही ला, जे मैं थारा करमा में लिखेड़ो छो तो मैं थारा पैदा हुयो, सही बात छे कोने? बेमाता को कणा काई बिगाड़े छो मैं गया जन्म में, जो ई कुजात ने मारा करमा में लिखी छे। रंजको ने कटावे एक तो चार रबो चारो छणा दे। आपां चारो छणावां ने कोई चारो कटावां, आपां तो ना दौर पंचायत में जावांला। थारी पंचायत में इंडे ही काट दूंला। वो चारो छणा दे, भैंसा ने गैर पता नी काई कोन छे। चारा वारा तू छाण लीजे, पंचायत के मायने मीटिंग छे। अरे मीटिंग का रे पाछे कर दी, पहली चारो छणा, उठ, उठ, राजी से उठ या। अरे तू छाण लीजे दादा, जी जी, तू छणवा दीजे चारो। बार मो छणा दूंला निका, चल चाल रे, मारा बाप उठ्या पड़ता। ले चाल तो चाय तो पिया हूँ। पी ले। हाँ। वो गमलो भर ले रहा चारा को। दादा यार, अभी चारा में तेरी माटी की है जे। अरे मारा बटा को वो बेटी को काट छे ने वो गिरजो, वो लेगो बड़ा ने। पहली तो काई कियो, कचे भाई लाजा भाई एक नंबर चारो लेवला धोळो धपे। और फेर यानी माटी लियार पटक दियो। अब का मारा बटा ने पीसा ही कोन दूं, चारो मंगाऊंला पहली, पण पीसा कोन दूं। पहली तो भी नाथूलाल कन मंगाओ जोग। अरे ना त्यार कशा दन का छे। ए भी बेटिया घाट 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 वाला आगा। चोखो फिर तू छाण दादा, मैं जाया हूँ पंचायत में, लेट हो जाऊंगा। चोखो दो एक गमला तो घेर जाया जी। श्यामा भाई, तू या मने बता, अभी कंपनी में से नौकरी क्या छोड़ रहा है तू पहली तो? अरे छोड़ा ने तो कहीं ऐसे से करावा कहीं यार। अब बता, तेरो भाई तो खुद ही बॉस छे कंपनी में, और कुण आपणे माले बॉस? श्यामा सही कह रहे छे बिल्कुल। वो खुद आपकी जगह बॉस है। वो तो खाली आपकी 5 बीघा की टुकड़ी पे देख, तो ये मान ले जितना बड़ा बड़ा आदमी देख, ये सारा ही के धोक दे यार। अरे नहीं, अरे यार, नहीं दिखे रे बात। अरे श्यामा सही कह रहे छे यार। अरे नहीं, नहीं यार, नहीं। 150 का तू यानो इंसान छे, तेरे पे जो जमीन बची देख, बिने बेच दे तो रातों रात अरबपति हो जाएगा मान ले। अरे तो बेच कुण की दे डीके? बिन आपणे वो भाई कोन कई? हैं? अरे बाको काई थोड़ो सो रगड़ो जे यार। अरे, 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 ये यार, अतरो बड़ो आदमी तेरे साथ छे। रगड़ा वगड़ा ए मत समझबो कर तू काई भी। अरे नहीं यार, रे बात है। अरे राजू, राजू अल्लाह यार। एक ले बता। पैग बणा यार को एक। ढंग को सो बणा। अरे नहीं, अरे जूता भाई। अरे वो राजा ले यार। अरे जूता भाई नहीं, रे बात, रे बात। अरे जूता भाई, अरे ठीक है, रे बात, रे बात। अरे मामा का यार। अरे भाई ज्यादा। अरे काय करूं? ओ भाई। मैं तो लग रहा हूं यार। रे बात, रे बात। यार, पंचायत के मायने तो चाल रहा छा, पण पंचायत के मायने जाता ही छे, मीटिंग के मायने बे होळमो देला, भाई गांव को विकास करो। भाई यां देखी जाए तो गांव को विकास होबो भी जरूरी छे। करावाला देखा, विकास भी करावाला, पण वो दादो छे का आपणे, इन तो बस पीसा खाबा सूं मतलब छे। अयां कोनी भाई थोड़ो बहुत विकास करा दे, मने क्यूं और क्यूं करनो पड़ेलो देखा। ओ जूता भाई। अरे बी भला मानस को करने मजाक उड़ाओ दे यार दे। वो तो बी बड़ो इंसान छे। आओ भाई, तो वो भी छोड़ी। पण बीकी एक बात मन समझ में कोनी आवे। वो सारो सारे दिन राय को बाहर छे। ए मान ले, एक पग तो खेत में, एक पग बीको घरा ने। चकरी चोट रे जबो। यार, आपणा गांव के मायने भी पीबाळा की संख्या थोड़ी ज्यादा ही होगी। आको भी इलाज करनो ही पड़ेलो। ओ जूता भाई यार। ओ कुण जा री जी यार? पगा से तो कालो लाग री जी हो। हेलो। हाँ। अरे ले आओ। काई काम छे? अरे आओ तो जल्दी से। अरे मैं कोनी आऊँ पिएड़ा कने। अरे काम से, जल्दी से आ जा। अरे बाहर तो पंचायत में जा री छूं, पाछा आऊंला। अरे तो चल जा जी यार, पंचायत में तो जा री छे। हाँ, काई काम छे? अरे बैठो नी यार। अबार कोनी बैठां। क्यों, क्या बात है जी? अबार यार मैं पंचायत थोड़ी जा री छूं। अरे चल जा जी यार, पंचायत कोई दूर थोड़ी छे। नहीं, नहीं भिया, मैं पिएड़ा के साथ बैठूं भी कोनी तो। अरे कोई पिएड़ा तेरे बटका थोड़ी भरिया छे। नहीं, नहीं, पाछा मिलांला आपां, पाछा। अरे आओ यार कालू। काई काम छे तो? अरे बैठो नी यार, तुम देख। नहीं, नहीं यार, चोखो कोनी लागे। बैठो यार, खाना जणा मिले जियो। बैठो ना यार। पैग बणाई तने एक। अरे काई का पैग वैग का हाथ कोनी लगाऊं मैं। अरे बैठ रे, तू देख, बैठ तो सही, मेरी बात सुन पहले। हाँ, बैठ जाऊंगा, लेकिन मैं आका हाथ कोनी लगाऊं। कोई बात कोनी, बैठ तो डालो आराम से। हाँ, बैठगो ले, बैठगो। ए, आपणे रामदास का वार्ड पंच साहब छे। अरे राम राम तो करो यार। हाँ जी, राम राम साहब। राम राम जी, राम राम जी। एको डोकरो, इकी सास कोनी लागे वोटां में जिताबा की टाइम पे। ओ भाई लागे जो। नहीं, नहीं, आ बात तो माननी पड़ेली, पूरा वोटां के मायने साथ दियो जो डीके। के अभी आपणो भाई जीता यार, कोई छोटो मोटो काम पड़े तो भाई ने खेले आपा कोनी सी। ये से बात। और डीके तू काई कर रियो छे अठे? काई नी यार, आज छुट्टी थी, जणा थोड़ो सो कर लिया खाटो मीठो। हाँ, और भाईजी थे काई करो छो? आज काय बताऊं थारा, थाका राज में मानो थाका भाई ऐश करे छे, ऐश। बस आ ही चाहे जी, राज में ऐश ही करना चाहे। और ए काई करे छे? वार्ड पंच साहब, आपां तो कंपनी का राजा छां। कसी कंपनी का? लिमिटेड कंपनी का। अच्छा, चलो बढ़िया छे, बढ़िया छे। ल्यो। अजी नहीं, नहीं, आका हाथ कोनी लगावां आपां। अरे ले यार कालू। अरे नहीं, नहीं यार, डीके तू समझे छे, मैं आका हाथ कोनी लगाऊं। अजी ल्यो वार्ड पंच साहब, ल्यो, चाखो तो जरूर है, पर चाखो। अजी थे समझो छो, मैं आका हाथ कोनी लगाऊं। अरे तने मार सो कोनी छे। अरे डीके यार, पागलां की जियां बात मत कर, मैं आका हाथ कोनी लगाऊं, तू जाणे छे। अरे एक पैग तो ले ही जा यार, देख तने मेरे सो कोनी छे। डीके यार, पागलां की जियां मत कर, तने ध्यान छे, म्हांको ठेकेदार परिवार, आ चीजां सूं दूर रह जाए। अरे तो पी ले यार, एक गिलास में कोई नहीं पी ले। नहीं, नहीं, मैं हाथ कोनी लगाऊं आके। अरे कोई नहीं, कोनी के? अरे मैं कोनी हाथ लगाऊं, मैं जा री छूं। बस तू जा, तोड़ दियो व्यवहार। यार तू व्यवहार की बात मत कर, तू चीजां ने समझे जाए, मैं कोनी पीऊं, चोखो थोड़ी लागेलो। तो एक गिलास पी जा, फिर चल जा, कोई कोनी रखे तने। नहीं, नहीं, मैं कोनी पीऊं। एक गिलास। अजी वार्ड पंच साहब, चाखो तो सही। अजी चाखर देखो। अजी मालिक म्हाका खेबा सूं ले लो, चाखो थोड़ी। अजी लो, लो। मैं हाथ ही कोनी लगायो कदे। अजी ले लो, आज ले लो, चाख लो, चाख लो थोड़ी सी। केवड़ो तो स्वाद? स्वाद एक नंबर छे। डीके मैं कोनी पीऊं। अरे पी देख। अजी ल्यो, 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 अजी ल्यो, वार्ड पंच साहब ल्यो, अजी ल्यो, चाखो तो जरूर ल्यो। अरे म्हारा दादा ने पतो पड़ गयो छे तो ऐसे कर देलो म्हारी। अजी ल्यो, देखो। कोई कोनी बता दे दादा ने यार। मैं कोनी बताऊं। पी ल्यूं? हाँ। पक्की? पक्की। ठीक है। ये बात। बताओ। हाँ। एक नंबर लागी। भाई रंगत बाबू, एक और बढ़ा दे देख। हाँ। फुल भर जे फुल अब तो। हाँ। वाह यार, डीके, मजो आगो पीवा। अरे रुको, कोरी नहीं। अरे पानी तो घाल लेते यार। डीके। हाँ? ए, तू क्यों पिए छे यार इने? ओ, रात में नींद सा की नी आता है यार। अब तो मैं भी पीबा को लारो रोजीना ही। मने कहे यार, काम धंधो करता करता रात में टेंशन के मारे नींद कोनी आवे। हाँ यार, आ बात तो, टेंशन तो मारे भी रेवा लागी आजकल ब्याव की। हाँ यार, ब्याव करवा ले कालू तू भी। ब्याव करवा ली यार, ब्याव दादो कराई कोनी। दादा ने खेले एक दिन धमका। धमकाऊं कांई यार, मारा बाप की इज्जत राख ली छूं मैं। ए बाबा, तू छोड़, श्यामा। हाँ। कत्ती काई बची अब? बस भाई, डीके, खत्म होगी। खत्म होगी? हाँ। चल यार अब। अरे यार, ए वार्डपंच साहब ने काई छे, कड़े छोड़ लो। अरे पड़े रहे तो। चालो तो फिर भाई, आओ जूता भाई। आओ। चालो भाई। हेलो, हाँ प्रेरणा, ये कालू जी है हमारे रांडास के वार्ड पंच। हाँ, लादू जी ठेकेदार के पुत्र जो सरपंच है आज की तारीख में, ये खुद तो दारू पीते और लोगों को सलाह देते दारू मत पिया करो। ये देखो कालू जी, हाय करो अपने फ्रेंड को। ये देखो दोस्तों, इनको इतना भी पता नहीं है ये कहाँ पे बैठे हैं और क्या पी रहे हैं ये। Bye bye. अब करूँला मैं इकी ऐसी तैसी तो। वो कुण पड़्यो छे गेला का मुंडे? साला ने शर्म भी कोनी आवे पीबाळा ने, पी पी पड़्या रे, कोई काम करो नी जो चोखा लागो थे। ला सारा गांव ने बदनाम कर दिया। आपणा लो कालू, तो काई करो किया। हेलो, राम राम जी, राम राम जी। बस मौज में छां, थे सुणाओ। अजी नहीं नहीं, दूध काढबा को टेम होयो तो चारो मुट्ठी कर रिया छां। हाँ हाँ, सब मौज में छे, सब टकाटक। कद की? अच्छा, बड़ी कर रिया छो काई? चोखो, आ जावाला, आ जावाला। चोखो, जरूर, जरूर जी, अजी थे केवो 2 दिन पहली आ जावां। हाँ, तो बस तो टेम वाला तो आ ही जावाला। ठीक, ठीक। लादी। ए ब्याई जी और के स्वामणी छे, चालणो छे भाया, सारा घर का को नूतो छे। हाँ। लादा, ओ लादा, अरे कठे छे? सालो लादो भी कठे गयो? ओ लादा, लादा रे, अरे भाग रहा हो। ए? काई होगो? आओ तो सरी हो। अरे तो काई होगो गधड़ा, बता भी दे। ये आमनाला कालू का कांटी काई होगो? अरे आओ तो सुणियो कान ठीक। हैं? अरे मैं तो बीं शहर माळा सूं ठा ल्यायो छूं। कालू, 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 कालू। काई होगो रामेसर छोरा के? अरे मैं नंदी के डावड़े पड़्यो छो। नंदी के डावड़े कियां पड़्यो छो? काई होगो, मने सही सही बता दे रामेसर। अरे मैं तो खूब पूछ्यो छो, मने तो काई बताई नी, बेकी बेकी बातां कर री थी। कालू, कालू, रामेसर बता दे, तू काई करे छे म्हारा छोरा की साथ, सही सही बता दे। अरे लाडा की सोगन, मैं तो काई करे नी, बेकी बेकी बातां कर री थी। छोरा, छोरा, हाँ। काई होगो थारे, बता ले। काई कोनी, मने तो चक्कर आ रहे थे। चक्कर कियां आ रहे थे, तू तो बता तो सरी हो। रे काई होगो, डॉक्टर ने फोन लगा। कालू। हाँ। इमा दारू की सी बास कियां आ री छे रे? लाडा, मैं तने सही सही बताऊं काई? सही सही बता, जो बात हुई जो सही सही बता दे। थारी सोगन सही सही बताऊंला, मैं गांव में सूं आ री छो। हाँ। जो आपणे नली को ढावो कोनी काई? हाँ, हाँ। बठे दारू पीर पड़्यो छो। एक तो मुंडा में सूं सही सही बोल, म्हारो छोरो येड़ा काम करी कोनी सके। अले तेरी सोगन, बीं नली का ढावा पीर पड़्यो छो। रामेसर, फेर के रे छूं, म्हारो छोरो येड़ा कोनी कर सके यार काम। बड़ा भाई की सोगन, मैं सही के रे छूं, म्हारी मान ले यार। तूने कान की कुण कुण देख्यो छे बठे जाता। रामलाल, कस्या जनम को बदलो ले रे छे तू म्हारे सूं? पहली म्हारा में काई कमी भीतरी छी जो तू ए और कर रियो छे म्हारे साथ। दादा रो बस का यो थारी औलाद ही गंदी होगी कि तू काई कर सके छे? अरे मैं सोचे छो जण कि भाई म्हारो छोरो आ चीजां सूं दूर छे, पण वो तो आ चीजां में आ पड़्यो। अरे म्हारी रामेसर अतरी इज्जत छी जिने रुळार मेल दियो, अब काई करूंला या बता तू। अब होगी जो तो होगी यार। रामेसर, मने चक्कर आ रिया छे, पाणी ल्या दे यार। साला मैं थारी परवरिश में काई कमी राख्यो जो आज तू येड़ा दन दिखा रियो छे? हमेशा तने चोखो खाबा ने दियो, चोखो पहरबा ने दियो, और इसूं ज्यादा काई करूं? म्हारी नाक कटार मेल दियो, गांव के मायने मुंडो दिखाबा लायक कोनी छोड़्यो मने। ले पाणी पी तू तो। रामेसर, परे ले जा, म्हारे चक्कर आ रहे छे। अरे पी ले रे यार। मैं करूँ काई रामेसर, मावड़ा नाक कटार मेल दियो यार। अरे काई नाक कटा दियो, तू पाणी तो पी, तू थारी काया ने क्यों बाळ रियो छे? अरे काया ने बाळूं तो और काई करूं? साला घरां सूं तो पंचायत को नाम कर जाए छे, बठे जार दारुआं पीवे छे। लाडा, कोई आपणो दुश्मन आपणी साथ चाल खेल री छे। अरे तो चाल खेल री छे तो इने सूझे कोनी काई कि काई पीणी चाहिए और काई न पीणी चाहिए। थारी काया मत बाळ, तू पहले पाणी पी। रामेसर, मैं खूब बर्दाश्त कर लियो, मैं खे दियो तने, अब इने घालूंला तो दूर ही घालूंला, और मने कोनी चाहिए अब काई भी, लेकिन म्हारो छोरो चोखा लखणां चाले बस, आ ही चाहिए मने। खे दियो मैं रामेसर, थारी नंग्या में कोई होए तो बता दे, नहीं बस। कठे घालेलो तो? मैं खे दियो, इंडे न रेणो चाहिए, ई गांव में न रेणो चाहिए बस। सालो बारा ने के रेलो, आपणी साथ रियो छे। मने कोनी ध्यान रामेसर। तू पाणी तो पिए पर। अब मार जाती की आ लेगी, आ बगाड़ मेल दी, आ लेवे छी ईको पक्ष। मैं केवो छो लाडी छोरो कुलखणां जा रियो छे, पण नहीं, म्हारो छोरो तो येड़ो छे ही कोनी। ले देख ले ईका लखण है। अजी काई होगो छोरा के? होगो जो दिख रियो कोनी काई तने? दारू पीर पड़्यो छे, दारू पीर। तू छटाई तो तू लेगी बड़ा ले। मैं केवो छो लाडी छोरो मान बोध के परो हो रियो छे, पण नहीं, आपणो छोरो लखणां सूं चाल रियो छे। जमाना ने देखता, ले, जमानो देख ले निका। आज तो दारू पी रियो छे, काल पीर आर इंडे लटकी भी देवेलो, खा लीजे चोट। कालू, ओ कालू, अरे भैया, काई होगो थारे, बोल तो सही। रामेसर, थारी नंग्या में कोई ढंग की सी नौकरी होवे एक बारन तो बता दे यार। आपां ने काई ध्यान गूंठा छाप ने। कोई ने पूछ ले, इने इंडे कोनी राखां। अगर इंडे राख्या तो दन ब दन बगड़तो ही जाएलो। देखां, मैं करूँ छूं बात। पूछ दिखा कोई ने। मैं ईशान फोन करूँ छूं। कर दिखा। हेलो, अरे महेशा, मत्तर की दुकान वाली जगह ही। मैं या के रो छूं, कोई नौकरी आयोड़ी जगह बढ़िया सीक। हाँ, बता देगा। मास्टरां की आयोड़ी छे। ना, ना, मास्टरां दन तो हाल बीकी पढ़ाई कोनी। अरे कोई 17-18 साल की उम्र का ही देखन देगा। सीधी भर्ती आयोड़ी छे फौजिया की। चल देखां, मैं बताऊं छूं फेर तने। ठीक। लाडा। हाँ? सीधी भर्ती आयोड़ी छे फौजिया की। हाँ तो कोई बात कोनी, फौजी बणा देला। अरे बण तो जालो, पण 3-4 लाख रुपया लागेला। अरे लाग जाए चाहे सो मावड़े कर्जो हो जाए, म्हारी जमीनां बिक जाए, पण ई छोरा ने चोखी संगत में ल्यार छोड़ूंला। तो साला ई उम्र में तारी पे ल्याऊंलो कठे सूं तो? मने कोनी ध्यान रामेश्वर, चाहे सो म्हारी जमीनां बिक जाए, मने बा टेंशन कोनी, पण अब ई छोरा ने फौजी बणार ही छोड़ूंला। साला फौज में कुण भेज सके आपां ईने? मैं कह दियो रामेश्वर। साला थारे एक औलाद छे, बीने मर जालो जणा? मर जाबा दे। अरे आं कामां सूं बढ़िया अगर बींडे जार मर जावलो, हाल ताणी नाम तो रोशन होलो, जण के फलाणा को छोरो बॉर्डर माथे शहीद हुयो छे। नहीं इंडे पड़्यो पड़्यो अगर एड़ा काम करलो तो सारी इज्जत माटी में मिलार मेल देलो। अजी काई फौजी फौजी लगा मेले छो, कठे कोनी कहता म्हारा छोरा ने, म्हारे तो पहली एक ही छे। तू बैठी रे, तू बैठी रे, मैं कह रह्यो छूं, तू ही तो लेगी बेड़ा ने। मैं केवो छो जण की छोरो बगड़ेलो, बगड़ेलो, पण नहीं, आपणे तो एक ही छे, राजी पट्टा सूं राखला। लादा, लादी भाभी सही कह री छे, फौज में कोई पत्तो कोनी, कणा मौत आ जाए, था दोन्यां के एक ही तो औलाद छे, बुढ़ापा में थारे रोटी भी कुण देलो? भूखो मर जाऊंला मैं भलाई छूं, पण इने इंडे कोनी रेबा दूं, कह दियो रामेश्वर। ओ इंडे माने हालकड़ा कुणसी रोटी देलो, तू बता दे। साला तू समझ, था दोन्यां के एक ही औलाद छे। रामेश्वर, मैं कह दियो तने, मैं कह दियो जो लोह की लीक छे, तू चल चाल राजी सूं। अर गांव में भी बोरा कन चाल, बीं कन सूं लेर आवला पपीता। उठ चल चाल। अरे एक बार अब भी सोच ले यार। मैं कोनी सोचूं, कह दियो छोरा ने फौजी बणाऊंला अब। चल चाल। अरे बाप रे, बाप रे। चल चाल तू उठ। लादा, तू पीसा मांगबा चाले तो पीसा मांगतो चोखो कोनी लागणी को, तू भी गांव को सरपंच है। रामेश्वर, मैं चाहे सो चोखो लागूं, चाहे सो बुरो लागूं, और चाहे सो म्हारे पीसा का चक्कर में जूत ही क्यों ना लाग जाए, पण मैं पीसा लेर आऊंला और छोरा नौकरी लगाऊंला, कह दियो तने। बोरो छे कोनी घरां में। चल चाल तू। बोरा, ओ बोरा। बोरा। अरे खोल ए पर। आ ल्यो छूं। अरे राम राम सरपंच साहब। राम राम भाई बोरा। आज म्हाके गरीब की झोपड़ी में कियां आबो हुयो? अरे यार थे गरीब है, गरीब तो यार बोरा म्हे छां। बैठ यार। और सुणा, काई कर रिया छो? बस दना का धक्का दे रे छां यार सरपंच। अरे नहीं नहीं, तू दना का धक्का देबा वाळो कोनी यार। अब तो थारी इच्छा सरपंच, तू काई भी खेला, भैया दना का धक्का ही दे लो यार। अरे यार, काई मजा लेवे छे, तू भी पटेल आदमी हो यार। अरे पटेल आदमी तो थे छो सरपंच, म्हे तो बस दो लोथे का पटेल छां। नहीं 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 बोरा यार, तू भी ठाली बात मत करबो कर। ओले तो म्हारा गैला कियां आबो हुयो आज? देख भाई बोरा, तने साची बता दूं। मैं काई छे कि यार देख बोरा, अबार परेशानी में छूं। अर मने थारी जरूरत छे यार। म्हारी काई जरूरत पड़गी तने? भाई बोरा देख, तू म्हाको साथ देलो कोनी, या बता पहली तो। थारो साथ तो दूंला, पण जरूरत भी तो बता थारी काई छे। मने यार पीसा की जरूरत छे, कम से कम भी ना 3-4 लाख रुपया की। पीसा तो मैं दे दूंला, पर या बता काई काम में लगावलो? बोरा, म्हारा छोरा ने यार मैं नौकरी लगाऊंला फौज की। फालतू की बात मत करो यार सरपंच, या उनको मजाक मत करो, पकड़ मारो तू। बोरा मजाक कोनी करियो, मैं सही कह रियो छूं, छोरा ने नौकरी लगाऊंला यार। मजाक नु तू हमेशा तो ही मजाक ही आदमी दिए लो। अरे नहीं बोरा, मैं सही कह रियो छूं तने, फौज में खंदाऊंला छोरा ने। फौज में खंदार काई करलो? फौज में जार तो बोरा देश की रक्षा करलो और आपणा गांव को नाम रोशन करलो और आपणो नाम रोशन करलो। यार सरपंच, तू बावलो को दिखे छे। जी छोरा तो 2 किलोमीटर ढंग सूं कोनी चाल्यो जाए, वो फौज में जायलो भाई? बोरा बा तो तू म्हारे माथे छोड़, मैं कियां भी लगा दूंला, पण तू पीसा दे दे यार। पीसा कोनी भाई सरपंच। बोरा दे दे यार, म्हे भी तो थारी अड़ी बगत में साथ दिया छां। एक लिपे कोनी दूं, मने ध्यान छे पुलाला दन हाल ताणी भी। अरे भाई भाई नहीं आडो ना है तो भाई काई काम को फेर? अरे छे भाई काई काम को, जो पीसा मांगबा जाऊं छूं, जो दूध देल खटावे। अरे वा गी पुरानी बातां ने काई याद कर छे, तने पीसा तो देणो ही पड़ेलो आज तो। मैं तो एक लिपे कोनी दूं, पुरानी बातां याद ले छे भाई। थोड़ा समझ यार, ओ कोई मुसीबत में छे। अरे अच्छो काई समझूं, मने ध्यान में पीसा मांगबा जाऊं छूं, तो लत दे छे मने दोनों बाप बेटो। दियो कोनी फेर तने पीसा? बहुत तो लेकर डाल छूं, ये थोड़ी दियो छे। अरे तो कोई कने पीसो वे ना, पण दे तो दियो तने। अरे बा बात मैं मानूं छूं रामेश्वर, पण बा ये मालक कलाल कर ले तो मैं ही मानूं, पण बाबा साहब ये कहता काद ले होते। अब तू या बता पीसा देवेलो कोनी? एक लिपे कोनी दूं। चोखो बता, चाहे सो तू पीसा दे या मत दे, पण तू भी या मान ले, कागज माथे लिख ले कि छोरा ने तो नौकरी लगार ही छोड़ूंला। अरे सरपंच जा जा, अगर तू छोरा नौकरी लगा दे तो थारी जुत्ती म्हारो माथो। चोखो तो बोरा तैयार हो जा, माथा का बाल उड़वा ताई। आजा रामेश्वर। साला जी छोरा ने फौजी की स्पेलिंग कोनी आवे, बीने तू फौजी बनावलो। साला देश को नाम और डुबावलो। सालो पागल आदमी, छोला ने फौजी बनावलो। जो आदमी चप्पल आछी कोनी बंध सके, वो फौजी बनेलो कई। हाल ही भली हो जाए भाई। मैं भी बच्चे वच्चा ने देख लूं देखां।